मिले बर आए हे हमर मन के फैन बहुत दूर से। ए देखो, एती आ जी, कहाँ से आए जी? सोनपुरी। सोनपुरी कती हे तुम्हर गाँव? ए दे गौरी पास। देखो संगवारी हो। कैसे चाय पियत हे। जोहार संगवारी हो, मैं प्रीति लहरे अपन यूट्यूब चैनल में आप सब्बो झन के स्वागत करत हव। तो संगवारी हो, कैसे हव आप मन? आप मन के काम बूता कैसे चलत हे, सब कमेंट करके जरूर बताहू जी। तो चलो संगवारी हो, आप मन ला मिलात हव सबसे पहली भव्या के पापा से। का करत हे देखो। हाय। का करत रहे? कुछ नहीं करत, लइका पाए। अउ हाँ संगवारी हो, एक झन मिले बर आए हे हमर मन के फैन बहुत दूर से। ए देखो, एती आ जी, कहाँ से आए जी? सोनपुरी। सोनपुरी कती हे तुम्हर गाँव? ए दे गौरी पास। का नाम हे तोर? अनिल गेंदले। अनिल गेंदले। अब तोर आईडी बता। इंस्टाग्राम चलाथस? नहीं चलाऊँ मैं। नहीं चला। यूट्यूब? मोर से खास मिले बर हस ते, हाँ? हैं? नहीं। त? मौसा मन घर आए। हाँ, देखे बर आए संगवारी हो। थोड़ा शर्मात हाँ, थोड़ा शर्मात हे भाई बेचारा, है ना? हाँ, देख। मैं बेटी। अउ कुछ कहीं बता जी। हैं? कहीं कुछ उठा दे तो शर्माथस जी, मिले बर आए हस तो बता जी, मिले बर आए हँव दीदी, ऐसे कहिके। मिले बर आए हँव। हाँ। अउ हमर मन के वीडियो देखथस? इंस्टाग्राम में देखथस कि यूट्यूब में देखथस? यूट्यूब दोनों। दोनों में देखथे, दोनों में देखथे संगवारी हो। Thank you भाई, हमर से मिले बर आए हस बहुत दूर से। इखर गाँव कै किलोमीटर होही? 30-35 किलोमीटर ना? हाँ, 30-35 किलोमीटर से आए हे हमर से मिले बर। आओ। ठीक है, और मिलते हैं आपसे। हाँ, अभी हम लोग जा रहे हैं कुछ काम से, ये पकड़िए आप, हम लोग दोनों लोग जा रहे हैं। जा, जा। चल भाई छोटू। कुछ काम से जावत हे, जाओ। हाँ, गिरौद वाले ब्लॉग ला देखे हवे, हाँ, हाँ, तेखरे बरे। शर्मात रहिस हे, रील्स वीडियो बना लेथन, ऐसे बोले हँव, त नहीं बनाओ, ऐसे कहि दिस। त चलो, ब्लॉग वीडियो में संगवारी मन ला दिखा देथँव, बहुत दूर से आए हे मोर से मिले बर, ऐसे कहिके दिखात हँव संगवारी हो आप मन ला। है ना बेटू भाभिया? तो चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो, मिलबो थोड़ा देर बाद। तो देख सकत हो संगवारी हो, अभी बजत हे शाम के 6:30 और देखो हमर घड़ी बन गे हे ओती वो वाले दिल डिजाइन में। कैसे हे बताहू, अच्छा से नहीं दिखत हे रात में। और चलो अब बनाबो खाना, मच्छर हे बहुत। ये देखो भाभिया बेटू खात हे गुपचुप, न बेटू? ये दे गुपचुप ला खतम कर डरिस संगवारी हो। अउ ये दे आज बनाबो केला सब्जी, छील के रखे हँव मैं हा। अउ ये दे देखो दोनों डोकरी के चलत हे किस्सा हा, कहानी हा। हमर गाना ल पसंद करिस हो। हाँ, तोर गाना ल पसंद करिस, अउ गा दे एकाक ठा। नहीं भाई। हैं? नहीं गावत। देख गाही, ले वो गा दे वो। का करत हस संगवारी मन ल बता। हमन भाजी निमारत हन। का भाजी वो? कांदा भाजी। अउ का भाजी लेके लाए हस? एदे लेके लाइस हे अभी। पालक। पालक भाजी। पालक भाजी। अउ टमाटर लेके लाइस हे। टमाटर कितना किलो? 10 रुपया। अउ भाजी के? बिन किलो वाला हे। बिन किलो वाला हे। ए दे, हमर बेटू गुथियात हे। चिच्ची। तो चलो संगवारी हो, अब बनाबो हम ह खाना। तो आप मन से थोड़ा देर बाद मिलहूँ मैं हा। भाभिया के पापा वो रूम में देखत हे टीवी। ये वाले टीवी अभी फिट नहीं होए, फिट बस करे हवे, चलाए नहीं, मतलब छतरी बिगड़ के हवे, बनवाबो। अउ दे अपन फोटो टांगे हे पास। देखो संगवारी हो, रात के छोटू के गुपचुप पार्टी चलत हे, भाग गे। कैमरा में दिखाही कि भाग गे ना बेटू। अब भाभिया के हालत ला देखो, टमाटर ला कैसे खाए हे भाभिया हा, अउ गुपचुप खाही, ये ले। खा ले गुपचुप। अब भाव्या के पापा ला देखो संगवारी हो। जा ना जी, गुपचुप खाबे। जा, जा ना। गुपचुप खा से मतलब। कोनो ला खा जा। खाए बर कइसे उठा, देख ना, देख ना। अरे ललचा उठ गया, अभी बुलाया तो ठीक है, ललचा नहीं तो। ला टिपका देखा मोला, देखा ना। टिपक गे दे। सब्जी चिपक गे। नहीं है, खतम हो गे। ए दे भाई गे, ते उठे से कोई मतलब के नहीं होई। खाए बर काम नहीं करे दादा यार। कौन है भाव्या? हाँ। वो ला हे, 10 रुपया के वो अलग ला हे भाई। अउ चेपटी चेपटी गुपचुप ला हे, भोन दिस ओला। बेवकूफ बना दिस। खाही नहीं खबड़ा हा। देखा तो नहीं बोला। पापड़ी खाबो, पापड़ी। बोल ना कुछ। बोलती बंद हो गे। एक ठो गुपचुप में बोलती बंद हो गे संगवारी हो एखर। देखो संगवारी हो। कइसे चाय पियत हे? रोटी खावत हे संगवारी हो रात के। के बजत हे जी? रात के 9 बजने वाला हे, 10 मिनट बाकी हे भाई। अब ये खावत हे चाय रोटी संगवारी हो, खाना नहीं खावत हे। का चीज के रोटी हे? पराठा है, पराठा। पराठा है, पराठा। मोटा रोटी, डौका रोटी की। पराठा है, मोटा मोटा पराठा। अइसे बनाथे, कोन बनाए? पराठा ल कोन बनाए हो? डोकरी। पराठा ल कोन बनाए, कोन बेले हवय? कोन होते? तोला तो अच्छा बनावे के रिहिसे, अच्छा बनावे पतला पतला कहिके। तो कइसे खात हस भाई? पराठा थोड़ी ना हे। नहीं दादा, नहीं, नहीं, मैं नहीं खाऊँ। खा ले अब, मतलब भात खा रहे हो, नहीं खाऊँ। जल गे। हाँ, आवत हन। हाँ, आवत जात हन नहीं का, जाबो नहीं का करबो। देखो ना संगवारी हो, कइसे खावत हे रोटी ला। अउ मोर बनाए रोटी ला हीन देथे, पतला पतला नहीं बनावस कहिके। नहीं, मुड़ा के बेटा। चिल्लावत हे, वीडियो बनावत हे, फिर चिल्ला दिसे होता तो है। हटा ना, हटा, पहले हटा। तो चलो संगवारी हो, आज के व्लॉग वीडियो में बस इतना ही। मिलबो अब नेक्स्ट व्लॉग में। अउ अभी वो देखत हे सीआईडी, देखा दी तो सीआईडी, देखो सीआईडी चलत हे। तो अपन अपन ख्याल रखो संगवारी हो, टाटा बाय बाय। हाँ, तो सास बुलाथे ता। तहूँ कुछ बोल। जाके तब बेटा। हाँ तो।